शर्मा होली। अभिषेक शर्मा डीजे का मोबाइल नंबर है 9। अभिषेक शर्मा डीजे अभिषेक शर्मा डीजे अभिषेक शर्मा डीजे सुनाएगी जरूर हमारे को बतिया पगलिया फटरा में जीव संगतिया। अभिषेक शर्मा डीजे सुनाएगी जरूर हमारे को बतिया पगलिया फटरा में जीव संगतिया। नका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा, नका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा। मिले मतिया मोहल्ला गरमाइल बा, मिले मतिया मोहल्ला गरमाइल बा। चक्कर लगाव जानी घर के हो जाई बवाल तनी रह संभार के। दिन भर चक्कर लगाव जानी घर के हो जाई बवाल तनी रह संभार के। मार देह गोली हमर भाई खिसियाइल बा, मार देह गोली हमर भाई खिसियाइल बा। मिले मतिया मोहल्ला गरमाइल बा, मिले मतिया मोहल्ला